सदियों पुरानी बातों, रामायण, महाभारत, भागवत गीता सुनने के लिए सब्सक्राइब करें ओम ज्ञान प्रचार चैनल को। धन्यवाद। तो परसा के विचार यो के आपने अर्ज करूं, आ एक बड़ी ज्ञान री बात है। हाँ सा, हुणाओ सा। और बड़ी अकल और बुद्धि री बात है। हाँ सा। चार चौधरिया कित्ती अकल ने काम में ली, कित्ती बुद्धि काम में ली। हाँ सा। हमेशा अकल और बुद्धि हूँ सब बातों भली हो जा। होवे सा। के अकल ही पण फहम नहीं, फहम अकल से लागी, 100 मण धान री बान गिरी, कुत्ती ले भागी। भागी सा। बिना कदरी बात ही, जने 100 मण धान री बा रोजी रोजगार हो। हाँ सा। और बस चिट दे पर भिड़ी बांध दी। हाँ सा। नी बेटे हुता आराम करियो के 4 बजे हेठ री दुकान खोली। हाँ सा। उण टाइम जान हो मण हिसाब ले ही जाओ। ले आओ सा। दे पारियो का जबरदी बा चिट ही जको दो होगरा रे भिड़ी बांध दी। बांध दी सा। ले ने आप सुनो ते मेल दी। हाँ सा। अभी चैत रो महीनो हो। हाँ सा। और चैत रो महीनो हो, जीरा री फसल ही। हाँ सा। 100 मण जीरो बेचियो हो। हाँ सा। ठंड ठंड नीम री हवा आवती, बगीचो हो, गुजरात एरियो हो गया। हाँ सा। और उंधियारे महीने पर कोई बात री कमी नहीं। हाँ सा। ठंड ठंडी बगीचो लागोड़ो, चंपा, मरवा, कली, केवड़ा, रोळम, दाड़म, दाखों, सुबह टपका दे, तो भंवरा गुंजार पाड़े। हाँ सा। और वो ठंडो इलाको हुता के नींद आ गई। हाँ सा। अठीने कुत्ती आई, मिन अन्न देवे री बा आई कि वा है ज्यूं ज्यूं ले दे पारो ना आई। आ गई सा। अब चौधरी साहब अठी उठिया, अठी उठिया, हम बाया कहिया। हाँ सा। के भाई, हमें अपन बुद्धि री बात है। हाँ सा। हम मन में होचो के भाई, दावो लागो, झूलो लागो, जीरो पाको कोनी भाई। हाँ सा। अरे घर रो खेत रो जीरो हो, की मोटी बात है कोनी। हाँ सा। की मोटी बात है कोनी। हाँ सा। जन के अकल बुद्धि री बात है, अकल ने ज्ञान में नहीं लियो। हाँ सा। तो वे चारों ही चौधरी बड़ा अकलवान हा। हाँ सा। करनू चाडी गांव रा चौधरी हा। हाँ सा। बहुत बुद्धि रा सागर। हाँ सा। कदी हमारे एरिया में काल पड़े नहीं, उण समय एड़ी आई कि तीन चार काल जोड़े पड़ गया। जोड़े पड़ गया सा। एक काल काढ़ियो, दूजो काढ़ियो, तीन काल तो काढ़ दिया, सतोड़ो काल काढ़े काल। हाँ सा। के भाई हेंग बातों ले रे, हम घरे तो नहीं कहवे। हाँ सा। हाल तो चारों ने करां भरियोड़ी है। हाँ सा। कोठी में धान है। हाँ सा। पण जा पहली बात है, पाणी पहली पाळ बांध ला। हाँ सा। हम के आगे उन जमाने में डकाड़ो आई। हाँ सा। एक साल राशन पर कमान लेन आई जाओ। जाओ, वाह सा वाह। के हालो भाई, के हालो भाई। हाँ सा। चार ही भाई हगा भाई आवे जोमण दया। हाँ सा। चार ही बाचा जोमण दया हगा भाई, माँ पेट बड़ा मुखिया, एक एक हूँ आगला। हाँ सा। बहुत बुद्धिवान। हाँ सा। अकल रा सागर। हाँ सा। होरा हरियोड़ा। हाँ सा। रसोड़े रोठा तबेले गाबा, कोई बात नहीं, कमी नहीं राखे। कमी नहीं सा। होरा हरियोड़ा। हाँ सा। के भाई हमें हालो जको 4 महीना मजूरी करी आओ। हाँ सा। जड़े कमान पाछा घर ना आ जाऊं तो बस भगवान प्रसाद कारी जमानो होई। हेंग पतो ले रो होई जो। हाँ सा। छूट गयो भाई बुद्धिवान और हुणो भाई मैं। हाँ सा। चार जणा हालो। हाँ सा। चार खेली हाथे ले लो, चार दरियो ले लो। हाँ सा। और ये थाली लोटो पीपो ले लो हाथे धान ले। हाँ सा। और चर चर पायली बाजरी बांध दो हाथे। हाँ, आपरो बळ कर ला सा, हाँ सा। और चर चर पायली बाजरी दे दे 12-12 किला बाजरी की भार है कोई। हाँ सा। और चार चार टका खर्ची रे हाथे ले लो। हाँ सा। वे चार चार टका खर्ची रे हाथे ले लिया, दे दे 12 किला धान रो बांध लियो। पहले रे जमाना में गाड़ियों मोटरों ही कोनी। हाँ सा। पैदल बैठा। हाँ सा। अब अठी महादेव जी रो नाम ले, आगला सो धर्मरा, लारला सो पापरा, ठेकरो, फोबरो, बेतो बेतो, कई बांस सेटी गी परा। गी परा सा। तो आपरे नगरी हूँ करीबन 300 कोह पहुंच गया। पहुंच गया सा। हमें कहे, अरे भाई, हेंदे चोरी, इन पड़दे भीख है। भीख है सा। हमें अपन 300 कोह आगा और गांव भी मोटो है। हाँ सा। अब कोई मोटो राज ठिकाणो दे, कोई राज दरबार दे। हाँ सा। या कोई भरतपुर एरियो है, राजा राज करे है। हाँ सा। हकरो घर देख, हाँ सा। एर अपन वास करी दे, ले। हाँ सा। क्या ठीक है। अब उठूं आपने दान डेरो दियो। हाँ सा। तो वो बेतो बेतो ने जबर से आगा थी जो त्योहार आगो। हाँ सा। आगा थी जो त्योहार आगो, कटी बेतार मजूरी करता न हाजरियों भरता न हालता पेट गुजारो करता। हाँ सा। आगा थी जो माथे आगी। हाँ सा। हणी अमावस रो मोटो त्योहार बाजे है। हाँ सा। हरी अमावस आज ही माने, पहली भी मानता, पण आ है कि जाट समाज इने ज्यादा मान्या करे। हाँ सा, इने ज्यादा माने सा। हरी अमावस और जाट री गवाड़ी हुवे, जाट धरती रो दावो हुवे। हाँ सा। हरी अमावस दिन छोटा छोटा बच्चा होई तो आकड़ा रा हळियो ने रोहिड़े रे बाई यूं करन पीपली पणाई। हाँ सा। करन वे बच्चा गावे ने वे हरी अमावस रा वे नाच करे। नाच वो करे सा, हाँ सा। और अच्छो बच्चो कोड करे ने कबड्डियों खेले ने जूनी खेले ने अमावस रो अति कोड करे। हाँ सा। तो अमावस रो दिन हो। हाँ सा। दिन उगो। हाँ सा। चौदस रा उठे पहुंचिया। हाँ सा। और उगती आगे अमावस उगे। हाँ सा। अब चारों ही वे भाई बैठा होया। हाँ सा। तो वरखा ने बाजरी बंधी। हाँ सा। बाकी रे टक हाजो बीत गा। हाँ सा। एक भाई के ने एक टको रियोड़ो खर्चियो। हाँ सा। इतना 300 कोबो आया, रास्ता में खर्चो तो हुई जी। होणो सा, होणो ही है। बाजरी हैंग भी कटी रहता, कटी जिमावता, कटी रहता, कटी जिमावता। हाँ सा। तो ही वन 2 किला बाजरी बच गई। हाँ सा। अब एक भाई मोटड़ो बोलियो। हाँ सा। हुणो रे भाई, आज हरी अमावस है, मोटको दिन है। हाँ सा। आज तो 32 ही भोजन, 33वीं सारणा होवे, तो क्या बातां भली होवे। हाँ सा। मोटो भाई कह्यो। हाँ सा। तो उन्होंने वो तीजोड़ी बोलियो, आई, एक मिनट। हाँ सा। अरे, एक मिनट। हाँ सा। आपने अर्ज करूं, तीजोड़ो बोलियो। हाँ सा। के काला, क्यों फालतू बातें करो? हाँ सा। खने टको है एक। हाँ सा। एक पायली है बाजरी। हाँ सा। और 32 ही भोजन, 33वीं सारणा, क्यों होनी बातों करो? क्यों होनी बातों करो सा? सुनो। हाँ सा। एक टको है। हाँ सा। और आज यूं करो। हाँ सा। चार साग। हाँ सा। और रसोइया फलका। हाँ सा। रसोइया फलका चार साग होवे। हाँ सा। तो कोई बात की कमी नहीं रहे। हाँ सा। रंधन भोजन नहीं मिलो। हो जावे सा। जड़े उन्होंने छोटक्यो बोलियो रे, थे ही केला, ऐ ही केला। हाँ सा। मोटा भाई के 32 भोजन, 33वीं सारणा। हाँ सा। जड़े ने कह्यो के चार साग है, रसोइया फलका। हाँ सा। जड़े वो तीसरे नंबर वालो और वो कम ढूको। हाँ सा। के हुणो भाई। हाँ सा। थने ठा नहीं है। हाँ। बाजरी खने घर री है। हाँ सा। खने जाटों रा गवाड़ी है। हाँ सा। मैं जाऊं घट्टी पी लूं। हाँ सा। और पाड़ जाटों रा घर गवार फळियो ले आऊं। हाँ सा। बाजरी रो होगरो और गवार फळियो रो हाग। हाँ सा। हळी अमावस रो दिन मोटो है घर। घर, सही। मोटो दिन है, और होड़ भाई रे, एक नहीं करे। नहीं करे सा। तो तीनों रे दा आगी। हाँ सा। अरे भाई साहब, आ तो बढ़िया कही है, बढ़िया कही है, बढ़िया कही है। हाँ सा। अब लारे बच्यो एक भाई। हाँ सा। के भाई साहब, थे भोळी ज बात करी। हाँ सा। अरे कितर भाई भोळी की करी? मोटा भाई सा कह्यो के 32 ही भोजन, 33वीं सारणा। हाँ सा। बहुत छुटक्या भाई सा बोलिया के चार साग, रसोइया फुलका। हाँ सा। और तीसरे नंबर पे भाई सा कह्यो के गवार फळियों रो साग। हाँ सा। एर बाजरी रो होगरा। हाँ सा। थे भाई भोळी बात ही करी। हाँ सा। के है नी, आ बाजरी खने है, टको रो तेल क्यों लिया? अरे आवे कोनी, लारे सामान घणो चाहिए। हाँ सा। अब मैं कहूँ ज्यूं हैं कर लो। हाँ सा। के बोलो भाई, इने कण मानो। देखो, मारी बात कोई भोंगजो मती। हाँ सा। के नहीं भोंगो। यूं करो। हाँ सा। खने है टको। हाँ सा। टको रो लिया वहाँ तेल। हाँ सा। खने है बाजरी। हाँ सा। हम ये जाटों रे घर। हाँ सा। मैं जाऊँ जो खींच कूट लेना आई जाऊँ। जाऊँ, हाँ सा। खींच कूट लाऊँ। हाँ सा। वे हामला कुम्हारा रा घर है, न्याव लगो, वो न्याव पके। हाँ सा। और कुम्हार रो जान हंडी ले आऊँ। हाँ सा। और कुम्हार घरों का पानी रो मटको भर लाऊं। हाँ सा। और खींच और तेल जीम लो, हैंग काम हर जाई। हैंग काम हर जाई, हाँ सा। क्या डेग, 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 सारे हंसे, बाहर है भाई, बाहर है। और बहुत बुद्धिमान है। हाँ सा। क्या भाई, अपन हैंग काम आ जाई, बाजरी काम आ जाई, हाँ। टकोई काम आ जाई, ने सोमे और लागे बीजा मजदूरी आ लाग जाई। हाँ सा, हैंग काम आ क्या जाई। वो भगवान कराई। हाँ सा। और पेट पूजा तो करो। हाँ सा। अगजी के अजमाल रा, और मोने लागी भूख, पहले तो भोजन करो और पछे करो धूप। पछे करो धूप, हाँ सा। देखो भाई, पहले भोजन कर लो। हाँ सा। और बीजो अपन सब बात राम जी भली करी जाई, हाँ सा। ओ जबर सा गियो है छुटक्यो भाई। अच्छा। कुम्हार रे घरूं जा, एक मोटी हांडी ले आयो। अच्छा। एक पाणी रो मटको दो, 2 घंटा वास्ते। अच्छा। ए ले जाओ सा, एक रा दो ले जाओ। अच्छा। पाणी पीने कुण ना दे? हाँ, पाणी को। आज अमावस रो दिन है, थे जाट रा गवाड़ी है, जाट रा। अच्छा। वो पाणी रो मटको वे लेगा। अच्छा। मटको भर लाया पाणी रो। अच्छा। हांडी ले आया। अच्छा। आदणे साड़ दियो खीच रो। अच्छा। खीच रो आदणे साड़ दियो। अब वही सोच गयो भाई, ऐसो खीच कूटने। अच्छा। खीच कूटने गया, कूट कुटान लेन आगा तो जमाने रे में पाली बाजरी खीच घणो होवे। घणो ही होता है, हाँ। पाली बाजरी खीच ही घणो होवे, कूटतो टाइम लागे। अच्छा। और पहले रे जमाने में बाजरी में गाढ़ होतो। अच्छा। तो वो हाथों रे सींगड़ा बांधणा पड़ता। अच्छा। उछलतो खीच के। उछलतो घणो सा, हाँ सा। जणा वो ऐसो खीच को कूट कूटा रोंद रोंदान तैयार करियो। के भाई, हाँ। खीच तो बढ़िया हींदियो। हाँ। हम तेल लगाई थी बहुत टाइम है। हाँ सा। खीच हींदो हींदो और दोनों भाई ऊंचार बोबर काढ़ बैठ वो हांडी हेटी मेली जो दी। दी सा, हाँ सा। खीच री हांडी हेटी मेल दी। हाँ सा। के वाह, हम तेल आवे जी, बहुत टाइम बची मो। हाँ सा। अब अठे वे तीनों ही भाई बैठा, सो तो मोटो भाई तेल लेवने गया। हाँ सा। मोटो भाई तेल लेवने गया और मोटो भाई थोड़ा कोई मुश्किल दार चू खालो पड़तो। हाँ सा। जाट रे गवाड़ी ही। हाँ सा। बात करता ही मजाक में चूक में राखन बात करता। हाँ सा, घणा, हाँ सा। वाने की हावती कोई। हाँ सा। आगे लक्ष्मी चंद जी सेठ साहब बैठा घोणिये करे फिराव में। हाँ सा। अंडा माता घोणिये करे फिराव में बैठा, डील में कितना 3-4 कुंटल भारी। हाँ सा। 4 कुंटल डील में भारी मटका जैड़ो माथा ने थंबा जैड़ा पग। हाँ सा। शरीर में रूंड भूंड होयोड़ा। हाँ सा। एक मेघ होयोड़ा ने हवा मन्नो गलीसो लागोड़ो, बैठा हाथ में कलम लियोड़ी गादी माथे। हाँ सा। और बैठा लिखा पढ़ी करे। हाँ सा। जरा के में चौधरी साहब पहुंचिया। हाँ सा। हेठ साहब ने देखिया। हाँ सा। देख परा ने जबर जी बता डग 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 सुना हो जो हरू। हाँ सा। एड़ा हेठ जी उन्हें जिंदगी में देखियोड़ा कोई नी। नहीं, हाँ सा। जिंदगी में देखियोड़ा नी, हेठ जी ने पहली बार वो देखिया। हाँ सा। पहली बार देखिया ने वो हंसतो बंद नी रेवे। हाँ सा। जड़े के बा मुनीम जी ने पड़ी ठा। हाँ सा। और आलिम साहब भी कामदार, आलिम मंत्री भेळा होया। हाँ सा। मुनीम के भाई हंसो क्यों रे भाई? हाँ सा। हवार पोर है, आज मोटो दिन है भगवान रो, हळी अमावस है। हाँ सा। हळी अमावस है, राम जी रो भगवान दिन है, कृष्ण भगवान को दिन है। हाँ सा। इतो क्यों हंसो? ठीक है, 2 महीना हंस लो, 4 महीना हंस लो। हाँ, तो बंद ही नी रो। हाँ सा। बताओ, हंसिया क्यों? हाँ सा। के में चूक है, बताओ? हाँ। मम में चूक है, हेठ जी में चूक है, थो में चूक है, बार मिलो में, घर में चूक है? हाँ, कई सी बात में से, हाँ सा। के ई हंसो आगो। नहीं, सत्य बोलो, घण में गान पिला दो, लीला कोटा में वो बंद कर दूंगा। हाँ सा। हाँ, साच कहो। हाँ, साच कहो, सही है सा। तो बोले नी, बड़ा हंसो आ जावे। हाँ सा। अरे सच्चाई बोलो। हाँ सा। के यूं हंसो आगो, इता जाडा बाता भारी हेठ, ई मन में विचार करियो। हाँ सा। के शेर साहब मरी जन लेन के गिर जाए। हाँ सा। थारी बुरदे हरी, यूं करन ले होड़ में पड़्यो लारे। लारे, हाँ सा। सुबह सन लाज नहीं आई। हाँ। आका चीजों रो दिन, अमावस आज मोटो दिन। हाँ सा। एन तो उल्टो बोलियो। हाँ सा। ले होटवा ने पड़ियो लारे। हाँ सा। के भाई, भाई नावणो हरू करियो। हाँ सा। नावणो हरू करियो के लाया तेल? के सा, मन तो तेल नी दियो। हाँ सा। दियो क्यों कोनी? के सा थे जायो, मन तो नी दियो। हाँ सा। उनो सुटियो बोलियो कि मन दे, मैं लाऊं तेल। हाँ सा। टको देन तेल को लावन कितनी मोटी बात। हाँ। के सा थे लियो। हाँ सा। अबे दूजोड़ो भाई गयो ने भाई वा हागे कवाड़ी ने हागे डोंडो। हाँ सा। हमें जबर से जवान दे गदा डग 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 सुना हरू होयो। हाँ सा, वो थारी बिरजड़ो रे थारी। ओए की हंसे है। हाँ, ओए की बड़कट गाल काट जाए। हाँ सा। के हंसो मती। हाँ सा। चुपचाप बैठ जाओ। हाँ सा। थारे लेणो कोई है? हाँ सा। के उन बोल जाए नी, तो हंसे क्यों, कारण बताओ। हाँ सा। के कारण है के इता जाडा माता हेठ ने जाए जाने के लीला हो, इनके विचार हो, ली जाए की करे। हाँ सा। ये बड़े गाल काढ़ी थारी भी जाणू थारी। हाँ सा। के दूजोड़ी गाल काढ़न गयो। हाँ सा। ए थोड़ी बड़ गाल काढ़ी। हाँ सा। कैसे बुझ रो कई गाल काढ़ी? हाँ सा। के बिजोड़ वाली गाळ काढी के थूं कांई पहले पहुंच। हाँ। इता मोटा हेठ ले जाए कीकर? हाँ सा। के सा, बो ई गेला ने थे ई गेला ने क्यों ले जावे ने क्यों करे? हाँ सा। मरे उण टाइम पाडला रे पूंछ रे बांधे, हाँ। अपना पाडो लेने आ जावे। हाँ सा। अरे तो हरी बोल, भाई गाँव के बोली, हाँ सा। उणने बो हो ठोकन काढियो बारे। हाँ सा। के सा भाईड़ा, म्हने तेल दो नी दियो। हाँ सा। के केड़ा आदमी है, रिप्यो दे न तेल दे कोनी। हाँ सा। बिजोड़ के म्हने दो, मैं लाऊं। हाँ सा। अब वो टको लेन गया। हाँ। वही ऐसो आ ढोणी में रेवता ने एड़ा जाडा देख हाको नीठ जी। हाँ सा, कौन, वही देख डग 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 सुना हरू करियो। हाँ सा। लेला अली मुर्शिद के अरे भड़की वो गाळ काढेला, उण हजाई रोक दो। हाँ सा। उण पूछो कि भाई हंस्यो क्यों बो? और जवाब पूछ दो, भड़की गाळ काढी। हाँ सा। के हंसणो कारण? हंस परो उण कह्यो के मैं विचार करियो, इता मोटा आन कीकर ले जाए, के करी, मरी जणे। हाँ सा। बगे ना नैना कीकर काढी, हाँ सा। कीकर मैं कुटूं कढ़ाई हेठ जी रे। हाँ। अरे दूजो एक तो कह मरी जणे लेन कीकर जाई, एक के पाडा रे पूंछ रे बांध दो, थूं बलता ही कबल बोलियो। हाँ सा। के हुणो, मैं कहूँ ज्यूं कर लो। हाँ सा। के कीकर? के थे ई गेला, वो ही गेलो, क्यों तो उड़े दोरो ले जावे, क्यों करे, क्यों पाडा रे पूंछ रे बांधे। हाँ सा। मरे उण हागे जाके गोर दे दे। अठे ही खाडो खोद दे। हागे जाके खाडो खोद, हाँ। हागे जाके बूर दे, हाँ। हैंग समस्या मिटी जावे। कोई ऊंचावणा पड़े, हाँ। कोई बेंकूटो घड़ावणे पड़े, हागे जाके खाडो खोद, गोर खोद, हागे जाके गोर दे दे। हाँ सा। अरे थारी पर थारी टाइम बड़े गाळ काढ दी। हाँ सा। उणने बाद एक सेंटर लगाया अन वही नागो। हाँ सा। के सा, हाँ, हाची बात है सा, तेल तो म्हने ही नी दियो। हाँ सा। सबों सट के भाई बुद्धिवान हो के तेल नी दे, कितनी मोटी बात है भाई, मैं जान मैं लेन आऊं। हाँ सा। के जाओ थे जान लियो। हाँ सा। अब वो छूट गयो आवतो। हाँ सा। और मुनीम जी कहे कि भाई उठा, उण हागे जाके रोक दो। हाँ सा। 50 पावणा सेटी है, हागे जाके रोक दो। हाँ सा। भड़की गाळ काढी। हाँ, भड़की ऊंधो और हड़े मोसरो दिन है। हाँ सा। भड़ ऊंधो बोली। हाँ। और हुगन खोटा करी। उण पूछ लो थारे लेणो कोई है। हाँ सा। उठे ही रोक दो। वाने जबरी सा उठे ही रोक दिया। हाँ सा। बठे ही रोक दिया। कामदार हमें गयो। हाँ सा। बोल भाई, इण आगे पांवडा नी भरणो। हाँ सा। आगे थारे तीन भाई आया, गाळियों काढन गया। हाँ सा। थूं की गाळ काढी, थारे काम काई है, मने कह दे। कह दे, हाँ सा। के सा, म्हारे लेणो है तेल। हाँ सा। के तेल लेणो कितो? हाँ सा। के सा, 1 टका रो। हाँ सा। ठीक, ले दे टका रो तेल। हाँ सा। के सा, आय कितो? हाँ। के टका रो हेर आय। हाँ सा। तो ला ठाऊं। हाँ सा। तो ठाऊं चौधरी साहब कने की हो कोई नहीं, हाँ सा। बुद्धिमान आ, ठाऊं हाथ राखता कोनी, जावे तो रात रुकता, वो ठाऊं तो घणी राखता। हाँ सा। तो लीधो मैं क्या, मैं बा मने कोई था। ठाऊं लाओ। यूं कर, हाँ। अब बाबूजी रे थोर माथे पड़ी धुपेड़े पड़िया माटी रा। हाँ सा। उण में पाव पाव मोटा मोटा मुंडा है। हाँ सा, हम ले। देखो, थारे हेर बिरो तेल तो मां आई जाई, हाँ सा। ठीक, कितना मार लाऊं? हाँ। अब जबरदस्त आपने अर्ज करूं, नाटो नाटो गियो है, बाबूजी रे थान माथे गया। हाँ सा। और वो माटी रो वो धूपे लादो दो मुंडो रो। हाँ सा। दो मुंडा रो वो धूपेड़ियो लादो। हाँ सा। तालाब माथे गियो। हाँ सा। तालाब माथे जाय, हाँ। और धोई पर हकरो धोयो। हाँ सा। हकरो धोयो और पछे वने माटी हूँ मोजियो। हाँ सा। मोज मोजा रेडी करियो। हाँ सा। हमें एक पाव में मार दे, एक पाव में मार दे, आधो किलो तेल मार दे, आधो किलो है। हाँ सा। जान लगो सके, लो सा टको। हाँ सा। के दो टको। टको ले मुनीम जी में मेल दियो। हाँ सा। अब वो एक पाव रो टीप रो भरण लायो। हाँ सा। लो मोंडो सा ठाऊं। एक पाव रो टीप रो ले डग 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 भर धुंपेड़े भरी जो गियो। हाँ सा। अब लारे एक पाव बचगो, के भाई थारे भाई दो पाव आवे। हाँ सा। एक पाव बड़ ले जा। हाँ सा। ला ठाऊं, क्या लाऊं? वो तो एक पाव उठी ले में घाल दे। हाँ सा। वो मैं जा टीप रो भरण लेन आयो। हाँ। मांड, हाँ। के बक यूं करियो, हाँ। के वो ही ढोळ दियो। वो ही ढोळ गयो, हाँ सा। मुनीम जी हंसे रे बहन को, थारी बिरदाड़ू, थारी लीला, मोटो आदमी, भागशाली आदमी, हाँ, आ कोई लीला है। हाँ। क्या है नी बुद्धिवान होवे। हाँ। पण वो बुद्धि रो प्रकार होवे। हाँ सा। मुनीम जी ने चूक पड़वो। हाँ सा। है तो चूक वाला आदमी। हाँ सा। टको ही गमायो और पाव तेल ही गमायो। पाव तेल ही गमा रियो। अब आगे के लीला होवे। हाँ सा। अब वो पाव तेल लेन गया है। के लायो रे? के हाँ सा, थे हो गया, लगा हाँ तेल को दे नी। हाँ सा, मैं ले 70 रुपया दो तेल दे कोनी। हाँ सा। कटे? ए ओ रियो। हाँ सा। के कितो दियो? हाँ। के हेर। हाँ सा। ओ हेर है कोई, ओ तो कम है, लारलो कठे? हाँ। हे ओ लारलो, हाँ। के वो ही ढोळ दियो। वो ही ढोळ दियो। थारी बिरदा डूंगरे, थारी घोड़ा री माँ रो घरदा, एक कुत्ते कदम बैठ गयो, वाह साहब। घर गया, धक्का खाया, घणा गमाया केस, आसी करी भूमना, दोनी गमाई मुद्रा ने आदेश। आदेश, वाह। टको ही गमायो, तेल ही गमायो, तेल ही ढोळ ही दियो, अच्छा। हमें वो खीज पड़ियो रोंदियोड़ो। अच्छा। कि हमें यूं है भाई, जो पहली बोली नी, अच्छा। वो खीज ऐसो लेन आई। अच्छा। कि पहली बोले वो खीज लावे। अच्छा। हमें धबर से सा चार ही चौधरी बीचे वो खीज रो हंडो मेल दियो है। अच्छा। और चार ही चौधरी गेड़ो गेर बैठ गया है। अच्छा। पीछे वो खीज पड़ियो। अच्छा। उतावळ में वो ढक दीजियो नी। अच्छा। ढक दीजियो कोनी के खीज ठहरे है जी मोहरो। अच्छा। और जी मोहरो फस वो ढक दीजियो कोनी, फस बा झेली सोगन। अच्छा। के पहली बोले जको तेल लेन आवे। आवे। हमें वो देखे के भाई खीज उगोड़ा पड़ियो, और मैं कहूँ मत ढकणो दो, तो मने मारे जान कहे कि ला तेल। ला तेल, हाँ। आगे जाऊँ तो मने हेठ जी ने देख ने चूक आ जाई। हाँ। मुनीम जी मने कूटी। हाँ। मैं बोली जाए नी। हाँ। भाई बैठा बैठा देखे चारी। हाँ। चारी बैठा बैठा देखे, गुर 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 गुर, गोगू राजा देखे, जो चारों ही देखे। हाँ। खीज वो रोंद दियो, बीचे वो देगड़ो पड़ियो, मोटो हंडो। हाँ। और दो पाली रो वो खीज रोंद दियो पड़ियो। हाँ। अब अठीने के विचार यो गांव रा कुत्ता आया। हाँ। गांव रा कुत्ता आया, आया यूं करता करता नेड़ा हेर, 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 नेड़ा हिर गया। हाँ। कुत्ता देखियो कोने ओज को है, लीला है, बोले नी, चाले नी, खीज री बा आई। हाँ। थोड़ा कुत्ता नेड़ा हिर गया। हाँ। कुत्ता देखियो भाई, अपन कोई हाको करे नी, हुंबो करे नी, ना कोई लीला है। हाँ, दाखल दे नी, हाँ। दाखल देवे नी। थोड़ो एक कुत्तो लवड़ो हो घर पाड़ियोड़ो। हाँ। वो नेड़ो हिर गयो। हाँ। वो जाए मुंडो दियो। हाँ। तो एक ही बोले नी। हाँ। एक कुत्तो पड़ियो ना, दो पड़िया ना, चार पड़िया ना, यूं कर 8-10 एक कुत्ता पड़ गया। पड़ी गया। 8-10 एक कुत्ता वो खिचड़ो खावे। हाँ। बे बैठ हामी हामी झाके। देखे पण के चार ही भाई हामी हामी झाके। हाँ। थारी बिरदाड़ो रे, थारी घोड़ा री माँ रो घरदा, ई कुत्ते खादे भूंडो बैठो। भूंडो बैठो सा। कुत्ता खिचड़ो खावे है। अच्छा। और जे मैं कह दूं ले कुत्ता खीज खावे, मने कही जा ला तेल। हाँ सा। तेल लेवण जाऊं तो आगे बैठा हेठ जी। हेठ जी। घोणी में घाल मने पील दे। हाँ सा। जुल्म रा घर होगा। हाँ सा। आगे हेठ जी बैठा और घोणी में घाल मने पील दे, उठे मने जाइजे कोई नहीं। नहीं, हाँ सा। जुल्म ही होगा। हाँ सा। हमें बैठा बैठा झाके चार ही भाई पाड़े बैठा कुत्ता खिचड़ो खावे। हाँ सा। अठियूं हमारा गांव ठाकर साहब। हाँ सा। अब सुटियो ले, लोटो ले, निपटने जावे। हाँ सा। लोटो ले निपटने जावे, ठाकर साहब निपट निपटा पाछा तो आगा। हाँ सा। जावता तो मारू उतावळ ही। हाँ सा। आवे नी निपटने जावता। हाँ सा। आवता लोटो पहुंचता पहुंचता नीचे हूँ आवे। हाँ सा। के जावता देखता उन टाइम एक कुत्तो खिचड़ो खावतो और ए चार ही बैठा बैठा झाके है। हाँ सा। अब मैं पाछो आयो, कुत्ता 10 एक बैठा खिचड़ो खावे। हाँ सा। एन चार ही भाई बैठा बैठा हामी हामी झाके। हाँ सा, ताकली दे नी। और कितनी मेहनत करी, गांव में जायो, होंडी मांग ले कुम्हार रे घरों। हाँ सा। जाटों उठे जाए खीज कूटन लाया। हाँ सा। आ टका रो तेल लेन आया है। हाँ सा। कितनी मेहनत का पाठ करी है। और बैठा बैठा झाके कुत्तो खिचड़ो खावे। कुत्तो खिचड़ो खावे। आ कोई लीला है। हाँ सा। 10 मिनट तो ठाकर साहब वो बात देखिया। हाँ सा। के हमसार तो पूछो। हाँ सा। लास्ट में हेलो करियो। अरे कुण हो रे भाई? हाँ सा। थे कितनी हट करिया, सट करिया, मेहनत करी ने हले मूसरो मोटो दिन है। हाँ सा। और थने कुत्ता खीज खावे ने ते कुत्ता ने दाखल क्यों नी दो? हाँ सा। तो वे कुत्ता हो तो कोई वे दो पालियो खिचड़ी चाटी जो गया। गया, हम दे, हाँ सा। हमें वे बोले नी कोई चाले। हाँ सा। हमें कितने गांव रा ठाकर रो, हाँ, राजा पद्मी ही। हाँ सा। पूछो रे भाई, है तो बात तो बताओ। हाँ सा। तो बोले नी कोई चाले। हाँ सा। ठाकर साहब, आप कंवर साहब ने हेलो करियो के भाई, चार मत, मारे कने कामदार भेज दो बारे। हाँ सा। कोई चार बैरूपिया है कि बात कोई है? हाँ सा। भाई, लागे तो जाट रा बेटा है। हाँ सा। मने तो लागे भाई, चार ही जाट रा बेटा लागे, पर आ कोई लीला है कि बोले नी, चाले नी, कुत्ता खिचड़ो खावे। हाँ सा। मेहनत कारण खीज रोंद दियो। हाँ सा। और बतलाऊं तो बोले नी। हाँ सा। लगो सेंटर दो दो ठा पड़ दे। हाँ सा। अब चार कामदार आया है। हाँ सा। चार कामदार आए, जाळा चार काम लाया। हाँ सा। और पाणी भींजो भींजो दूजो काम लागी। हाँ सा। तो छोटक्यो बेटो थाकोड़ो हो। हाँ। उणने दो काम लागी, दो आंगळ चामड़ी ऊंची आई। हाँ सा। कुण है रे? अरे साहब, मैं जाट, जाट, जाट। अरे, हाँ। जाट रे बेटे तो वारा बंद करो भाई। हाँ सा। अब बात बताओ, जाट जाट कहो कि, हाँ, वो तेल लाई, वो तेल लाई, वो तेल लाई, वो तेल लाई, वो तेल लाई। थारी, थारी। तो पूछे, कुण है रे? के जाट। हाँ। जाट के ऊपर माडी बोली, ओ लाई तेल, ओ लाई तेल, ओ लाई तेल, ओ लाई तेल। के थूं बोली पछे, थूं बोली पछे। हाँ सा। राजा चकन पकन हो गया, अरे थारी, थारी, आ कई शर्त है? हाँ सा। अरे भाई, 1 मिनट रुको। हाँ सा। थारी इने मने पोप लीला री ठा नी पड़ी। हाँ सा। खीच रांधिया, मेहनत करी, कुत्ता ने लेन आया न कुत्ता खीचड़ो जीमगा, करगा, हंडी चाट गी, हमें के तेल लाई, वो तेल केम काम आए भाई, हाँ, वो आए। और पूछो कि मैं जाट हूँ, जड़े, हाँ, के वो लाई तेल, वो लाई तेल, वो लाई तेल। हाँ सा। ऐसा पूरी बात बताओ। हाँ सा। गौरमेंगा ने पिला दो। हाँ सा। के राजा साहब, मैं करनो चढ़ी रहा चार चौधरी हो। हाँ सा। म्हारे एरिया में चार काळ जोड़े पड़गा। हाँ सा। और तीन काळ तो मैं ठोक लाता उन काट दियो। हाँ सा। चौथोड़ो काळ आयो और विचार करियो रे भाई, मैं तो मजूरी करी आऊं। हाँ सा। और मारवाड़ रो बा है, कमायो खायो न पड़ियो लादो। हाँ सा। हालो मजूरी करी आऊं, जाट रे बेटा हूँ, मजूरी की मैणी है कोई नहीं। नहीं, हाँ सा। यूं कर मजूरी माथे आया, घरू में लेन आया, दो दो पाली बाजरी, दो दो, और चार चार टका हाथे लेन आया। हाँ सा। अबे मने बेतो ने 3-4 महीना हो गया, अबे टका तो मैं बितो दिया, एक टको लारे बचियो। हाँ सा। एक पायली बाजरी लारे बची, उणो मैं खीचड़ो रांधियो, आई कुत्ता जीमगा। हाँ सा। के भाई थारे बहुत आज कम बुद्धि हूँ, कुत्ता जीम है भाई। हाँ सा। टको हो न वही मारे हेठ जी ने दे दियो मैं। हाँ सा। अरे कारण? के कारण आ है कि थारे लक्ष्मी चंद जी गांव रा सेठ है, वे जाडा माथा घणा। हाँ सा। जाडा माथा घणा तो मना देख दी वे 4 फुट रा। हाँ सा। माथो देखो तो मटको जेड़ो। हाँ सा। पगे देखे तो थंबा जेड़ा। हाँ सा। रूंड बूंड होड़ा वे सेठ जी। हाँ सा। शरीर एक में एक होड़ा। हाँ सा। नगर हेठ साहब जाए थे लेन की जाए। हाँ सा। इम तो मावे कोई नहीं। हाँ। यूं कर मने पड़गो चूक। हाँ सा। चारू बे ने चूक पड़गो। हाँ सा। जणे मैं एड़ी शर्त राखी के भाई जोको पहली बोलेला, जोको तेल लावेला। लावेला। आ शर्त थी। हमें ये बात हाकी जाए भाई, जोको मैं फांसी मूण जुए लो, हाँ। पहली बोली जोको तेल लाई। हाँ सा। ठीक, रुको भाई। थारा काई नाम? के मारो नाम फलाणा, मारो नाम फलाणा, मारो नाम फलाणा। हाँ सा। कौन जा दिया? के भाई जाट रे बेटा हूँ, चार चौधरी हो। हाँ सा। के भाई जाट धरती रे दाबा भाई, की मोटी बात नहीं है। हाँ सा। जाट रे थाट है, कोई बात री कमी नहीं। हाँ सा। पण थे कोई काम कर देना, मने बताओ। हाँ सा। तो सबूं मोटो भाई कह्यो, के सा मैं जिम जाणूं। हाँ सा। जिम ना बड़ो उस्ताद हूँ। हाँ सा। ठीक, एक पागती हो जा, उन्हें एक पाग बोण दियो। हाँ सा। थे चौधरी साहब? हाँ। के सा मैं पढ़ जाणूं। हाँ। मैं हूँ ने बड़ो होशियार हूँ। हाँ सा। मैं पढ़ जाणूं। ठीक, थे पागती बैठ जाओ। हाँ सा। हाँ, हेठ बैठ। हाँ, ले थे। हाँ सा। के सा यूं है, ए जिम जाणे, हाँ। ए पढ़ जाणे। हाँ सा। और मैं हेत तोड़ा दूं। हाँ सा। केड़ो हेत होवे नी? हाँ सा। वो हेत मैं तोड़ा ही देऊं। हाँ सा। केड़ो हेत मैं तोड़ा दूं। हाँ सा। ठीक, तू हेत तोड़ा दे। हाँ सा। हाँ सा, थे चौधरी जी, चौधरी बोलो थे। हाँ सा। के सा मैं यूं है। हाँ सा। रूटा मना दूं। हाँ सा। ए हेत तोड़ा दे, मैं फाता रूटा मना दूं। हाँ सा। ओ मोरो काम है। हाँ सा। तो काई तिनका लेवो? हाँ सा। तिनका सा, मैं लेऊं सा भुज भुज रा लाख। हाँ सा। हैं? हाँ सा। भुज भुज रा लाख? हाँ सा। हाँ सा। भुज रा। ले बड़ा कदर हमारा। हाँ सा। भुज भुज रा लाख लेवो तो घणी देऊं सा। हाँ सा। पण यूं है। हाँ। और काम पूरो होणो चाहिए। हाँ सा। काम पूरो नहीं होयो, हाँ। तो हम ही ले लूँ लफाता में भुज रा लाख। हाँ। एक भुज रा 1 लाख। हाँ सा। दो भुज रा 2 लाख। हाँ सा। देखो, मैं हाँ चार भाई। हाँ सा। चार भाइयां री मारी आठ भुजा होवे। हाँ सा। दो भुजा मारी, दो भुजा वारी, दो भुजा वारी। हाँ सा। आठ भुजा है। हाँ सा। एक भुजा रा 2 लाख। हाँ सा। तो 4-4 लाख रुपया एक भाई दीठ है। हाँ सा। चार भायां रा चार चौक 16। हाँ सा। मैं 16 लाख रुपया सा हेठ जी ले। हाँ सा, थारे कनूं। और काम थाने पूरो कर। अरे, दे, हाँ सा। ये काम पूरो कर दो, हाँ सा। हाँ सा। तो साहब 16 लाख दिया। दिया सा, हाँ सा। तो करो लिखा पढ़ी। हाँ सा। कुण कहे? राजा साहब कह्यो। हाँ सा। लिखा पढ़ी करो। हाँ सा। जणे चौधरी कहे, भाई, मैं ईमानदार मिनख हूँ, लिखा पढ़ी म्हारो तो कोई काम है कोनी। हाँ सा। थारे बेम होवे तो लिखा पढ़ी थे कराई दो। हाँ सा। बीजो मैं तो ईमानदार मिनख हूँ, जाट रो बेटा हूँ, कई हमें बात रो फर्क नहीं आवे। हाँ सा। मैं बोली रे पक्का पाईबंद हूँ। हाँ सा। चिकन के बोले है तो बोल कर, जीभे में ही तोल कर, मन रा आपा खोल कर, यही बोल भमक है, बोल कॉपी चौन कर, पीछे बाहर खोल कर, लाख रुपयों रो मोल कर। हाँ सा। जिभिया करे है रोग, जिभिया करे है भोग, जिभिया करे हम भोग, जिभिया राज करावे, जिभिया कैद करावे, जिभिया राम मिलावे, जिभिया बैर बसावे, जिभिया सरग ले जावे, जिभिया नरक ले जावे। हाँ सा, वाह। बेताल के हुण विक्रम, जिभड़े लिया हिलोल। हिलोल, वाह सा। जब चारों ही चौधरी कह रहे, भाई राजन, हाँ। मैं तो भाई जबान का पक्का हूँ। हाँ सा। और थन कई में म्हारे फर्क नहीं आवे। हाँ सा। पण आपने मैं परदेसी मिनख हूँ, तो हमें चूक विश्वास नहीं आवे। हाँ सा। थे भले ऐसो लिखा पढ़ी कराई दो। कराई दो। के सा, मैं लिखा पढ़ी कराऊँ। हाँ सा। तो स्टाम्प पाना मंगाए, पहले जमाना में टको भरियो लागतो। हाँ सा। और पांच मुखिया रे बीचे लिखा पढ़ी कर दी। हाँ सा। के सा, चार चौधरी है, वाने राजा राखिया। हाँ सा। राजा साहब राखिया और एक भुज का 2 लाख। हाँ सा। भुज भुज रा लाख। हाँ सा। भुज भुज रा लाख है, आने हिसाब हूँ राख दिया। हाँ सा। राजा वाने चार बातां करी। हाँ सा। एक चारां में मैं होशियार हूँ। हाँ सा। एक बोलियो के सा, मैं जीम जाणूं। हाँ सा। दूसरो बोलियो के पढ़ जाणूं। हाँ सा। तीसरो बोलियो के हेत तोड़ा दूं। हाँ सा। चौथो बोलियो रूठा मना दूं। रूठा मना दूं, हाँ सा। जको एक भुज रा 2 लाख रुपया है। हाँ। और चार आदमी है, और हाँ। जको एक एक आदमी 4-4 लाख रुपया पड़े है। हाँ सा। और जे एक में हार गा, तो हाँ। चारों में राजा साहब टको ही दे कोई नहीं। नहीं, हाँ सा। के चौधरी के ऐसा हार जाऊं तो मारे टको ही नहीं चाहिए। नहीं चाहिए, हाँ सा। हैं? कि मैं एक ही भाई हार जाऊं चारों में नी, हाँ सा। तो रुपया हैंग छोड़ दे हमें। हाँ सा। चौधरी बड़ा शातिर जिगरबाज हा। हाँ सा। आई ने कहा सा, मैं मारा भाई जीत गो तो मैं दे के नहीं सा। हाँ सा। और चारों पीछे एक ही हार गो। हाँ सा। थारो मैं टको ही लूं कोई नी। नहीं, हाँ सा। गांव रा ही विचार करियो, वाह रे चौधरिया, वाह रे चौधरिया, दिन थारी मात पिता ने। हाँ सा। चार जणा है, मजूरी माथे आया, एक भाई हार जाई, एक ने मजूरी जावे। हाँ सा। एक हमारे चारों री जावे। हाँ सा। एड़ा खराब मिनख। के हाँ सा, चारों री जाए, चारों री जाए कोनी। हाँ सा। मैं चार ही हगा भाई हाँ, माँ पेट जमण जाया। हाँ सा। हम एक ही भाई बोल में चूके तो चारों री मारे मजूरी टको ही नहीं सहीजे। टको ही नहीं सही, मारे 16 लाख है, 16 लाख ही 16 लाख गया। हाँ सा। आ बात है। हाँ सा। तो गाँव वाले बड़ा खुशी होया, लिखा पढ़ी कर। ठीक सा, बिराजो। हाँ सा। अब चारों ने बोनिया गलीसा रे माथे। हाँ सा। अब जबर थी सा, 1.25 हाथ रो गलीसो। हाँ सा। और आप देखो, और कोई लाखों रुपया किला रो वो रू मंगायो। हाँ सा। भारी में भारी अमेरिका में वो रू मंगायो, बढ़िया रुई। हाँ सा। उण रुई रे वो गायो भरायो। हाँ सा। बढ़िया गासियो भरार और माथे 1.25 हाथ रो गलीसो। हाँ सा। बहुत ही लाखों रुपया तोला रो वो सेंट मंगायो। हाँ सा। इंग्लिश वो सेंट मंगाई और वो सेंट रो छिड़काव करायो। हाँ सा। सेंट रो छिड़काव कर और मैं एसी कूलर लगाया। हाँ सा। और कूलर कोई लगायो, बड़े एसी लगाई। हाँ सा। उण बहुत री ठाट पाट सूं चौधरी री सेवा करी। हाँ सा। पछे लारली बातों कयोड़ी बणे नहीं आवे। हाँ सा। और उण भांत रा एसी बीजी लगाए, गलीसा लगाए। हाँ सा। और चारूं भाई री चार ढोलिया ढाल दिया। हाँ सा। घणी बार एक नो कॉल हो। हाँ सा। एक भाई पढ़े ने, वो चारों आस्ती ढोलिया ढाल दिया। हाँ सा। 1.25 हाथ रा गलीसा। हाँ सा। और एक नो जीमणो कॉल, पण चारों ने जिमाया। हाँ सा। चारों भाई ने जिमाया, बत्तीसी भोजन, 33वीं सारणा, आलू, टमाटर, खिचड़ी, रोसड़ियां, फलका, नेरा। हाँ सा। अण भांत री आप देखो, आप मोटो बाजो ढाल, आ बत्तीसी भोजन, 33वीं सारणा, 16 दासियों माथे हवा ढोळे। हाँ सा। हेमली, खेमली, गिलबली, पिलबली, सनकी, खावणी, माईतों ने पत्थर बावणी, ढोल फोड़ में करतो, 10.5 पीछे माथे हवा ढोळे। हाँ सा। उण भांत रा वे बाव फंक घली साल हवा लगावे। अच्छा। हवा लगावे, भोजन बीजो कर। अच्छा। चौधरियों भोजन करियो? के हाँ सा, करियो। तो सा आपरे ढोलिया ढाळ दी चारों री। अच्छा। चारों री चार ढोलिया ढाळ दे, गलीसा लगा दी, चार गलीस वे कोमड़ो गरमास वे मार चार पगों के मेल दी। अच्छा। और चार ब तकिया लगा दिया है। अच्छा। अब चारों ही चौधरी हूता हूता हंसे ने खेले ने वा पाड़ो फेरे ने ढोले जंपरिंग मारे। अच्छा। मालणी रा चौधरी हा। अच्छा। और जंपरिंग मारे ढोले कमड़ा कमड़ा हाचा है। अच्छा। अरे चारों ही भाई ने सो संटरा सटरा करियो आ। सोम रा हूता हवारी वे जागिया। अच्छा। अरे वा कमली कमली वा नींद आई। अच्छा। नींद आई तो लाली बातों जबरजी केवड़ी बणे नी आवे। अच्छा। ने छाव निर्भय नींद आगी, कई दिन रा होच का हा, पूरी नींद ली कोई नी। अच्छा। ओ बड़ियो राजा साहब घंटो रात तो का उठिया। अच्छा। प्रभात रो पो राजा करनी वेळा होए। अच्छा। बाग उदुन ढूको है। राजा कितनी नींद आवे। अच्छा। के हार का 16 लाख रुपया ले जाए। अच्छा। राजा साहब घंटो रात तक उठिया, आन बैठ गा ढोलिया जोड़ नीचा गलीसो लगा। अच्छा। अब सूरज उगने उदय हो जाए। अच्छा। और चार सौ सूरजमुखी है। अच्छा। सूरजमुखी आन बैठ सूरज उगने उदय हो जाए, इनके चारों ही भाई उठिया। अच्छा। उठ ने करिया कुल्ला दातण। अच्छा। कुल्ला दातण कर और चार ही भाई हमें सोफा सेट लगोड़ा पर मतलब चारों भाई हारो हार बैठ गया। अच्छा। और चाय पानी नाश्ता करिया। अच्छा। अब जो 24 नंबर 52 कचेड़ी जुड़ी है। अच्छा। 24 नंबर 52 कचेड़ी जुड़ी है, फूलचंद कचेड़ी जुड़ी है। अच्छा। और गाँव रा खवाजी बीजा 36 कोम महाराज विराजमान होगा। अच्छा। ऐसे आज हजार न्याय यो ही। अच्छा। अबे न्याय चौधरी कह रही। अच्छा। अब राजा प्रश्न पूछियो। अच्छा। चौधरी साहब। अच्छा। पहले बहुत अब भोजन वाला आओ हिरको मारने वाला। अच्छा। वे बैठ आन गलीसा माथे विराजमान हो गया। अच्छा। चौधरी साहब भोजन करियो? अच्छा। कि हाँ सा, करियो। के सा कोई बात री कमी नहीं। अच्छा। बढ़िया मनचारा भोजन। अच्छा। और कोई बात री कमी नहीं। अच्छा। लारूं आ बाजरी रो होगरो मैं थोड़ो जीम्यो, दही में चूरियो नी। अच्छा। उमें बाजरी रे होगरा में खाली बकरा री लीद री बा आवती। अच्छा। बाकी थारा कोई कमी नहीं, 32वीं भोजन, 33वीं सारणा, कोई कमी कोई नहीं। अच्छा। उमें थोड़ी के राजा ने लीद री बा आवती। अच्छा। बाकी सब ठीक हो। अच्छा। ठीक। बाजन हम चार तीन ही बैठ भाग जागे। अच्छा। पहले ओ न्याय पकाऊं पहले। अच्छा। दासियों, दासियों, आवो नी, दासियों आई, हेमली, हेमली, गली, गली, फिर। अच्छा। रानीवास में जान पूछो का बाजरी कुटुम ले कुण पहुंचाई? अच्छा। रानी साहब हुक्म लगायो के अब ठकरानी साहब ने पूछो। अच्छा। बूढ़िया दाता ने। अच्छा। तो राजमाता जी ने पूछो के भाई, आ बाजरी बीजी कटूं लाया? अच्छा। तो राजमाता जी के भाई, अपने तो हम आगेवान पे फलाना चौधरी है। वो लाए, हाँ सा, आगे वे चौधरी मुखिया आदमी है, अपन तो है काम काज चौधरी करे। अच्छा। आगे राखियोड़ा अपन मुखियो। अच्छा। वो सामान घर रा देवा लेवा मेला चौधरी करे। अच्छा। बुलाओ चौधरी ने। अच्छा। वे झंवरा चौधरी न्याय कर लिया, वे उठ राखियोड़ा। अच्छा। घर कामदार गया, चौधरी साहब राजा बुलावे। अच्छा। हालो सा, तैयार हो। बैठ पे झंवरो चौधरी है और अरे 50 एक बरस में आया। अच्छा। रायचंद जी चौधरी। अच्छा। रामा सामा करिया बैठा। अच्छा। के सा आज हाजिर? अरे चौधरी, आ बाजरी कटूं लाया थे? अच्छा। के भाई, आ बाजरी तो यूं है सा कि आगू आगे राजा के मैं दासियों ने पूछो, दासियों रानीवास में बात कर, रानीवास राजमाता जी ने करी, राजमाता जी थाने करी। अच्छा। अब थे आ बाजरी कटूं लाया, चौधरी लाया? हाँ सा, ये कटूं बताओ, बाजरी कटूं लाया? हाँ सा। के सा चौधरी के भाई, मैं कहीं कहीं गाँव जाऊँ, म्हारे जोड़े आप जगह। हाँ सा। और माझी राणा रहे। हाँ सा। भील ठाकर साहब रहे। हाँ सा। वे अठूं भील ठाकरों रा कोई रावळा है उठे दो चार एक। हाँ सा। जको। हाँ सा। जको कोई मारे उधारी कोई जीवड़ी ही। हाँ सा। उधारी दुनिया लीधा वे डोडी। हाँ सा। एक बोरी दोन, डेढ़ बोरी लीधा। हाँ सा। उठूं मैं लेन आया। हाँ सा। बोलो वने। वट गयो कामदार। हाँ सा। बाहर भील राजा बैठा चिलम पीता ही जा। हाँ सा। के राजा याद करिया। हाँ सा। चिलम पीता पीता आया। हाँ सा। खमा घणी, याद क्यों करिया? हाँ सा। के रे भाई साहब, बाजरी कठूं लाया थे? हाँ सा। के भाई बाजरी तो मैं कठूं नी लायो, मारे घर रा खेत री है। हाँ सा। पण दादा, मारे खेती है कम। हाँ सा। मारे खेती कम है, जको लारलो तो खेत बा कोई नी। हाँ सा। मारे बाड़ो है के दो एक लाटा री भाव में। हाँ सा। जको बाड़िया में बाजरी बाई, जको बाबा सोटी। हाँ सा। बाजरी सोटी, जको थोड़ी मैं सोटी, पछे एक बकरी ही जो कोई विचार हुयो के हाँ सा। बाजरी जीम गई। हाँ सा। वा भूल में खुल गई, बाजरी जीम गई, वा बाजरी खान ने आगो आपरो। हाँ सा। तो लागो नान बकरो आयो। हाँ सा। वे यान ढूको भेळो। हाँ सा। वे दो ही माँ बेटो बाजरी ही 4-5 किला। वे दो ही माँ बेटो जीम ही जो गया। हाँ सा। वे दादा जीम गा, दसा ही मोरी कमाई ही जको। दो ही, पहली बकरी खत्म हुई, फिर बकरो खत्म हो गयो। हाँ सा। दो ही माँ बेटा खत्म होगा। हाँ सा। ओदरी फाट गई मोरी, हाल जीमण। हाँ सा। उन दिन रात रा होगी बरसात। हाँ सा। उन दिन रात रा बरसात होगी, इन बा ओदरी फाट गई, किती तो मारे सोटियोड़ी ही, इन किती बा पूरा ही जो लाटा दो भाव में बिखर गई। हाँ सा। महूं को ज्ञान रियो कोई नी। हाँ सा। वा बाजरी निदान करियो और पाछी उने फड़ी करी, हिटियों खूंटी, हाँ सा। लाटो लियो और वा मारे एड़ी 1.5 बोरी बाजरी हुई। हाँ सा। बोरी मारे लियोड़ी ही, हाँ सा। आ मारे 1.5 बोरी पूरी होगी। पूरी होगी, हाँ सा। वा एड़ी 4 किला बाजरी ही, खातरो खेड़ियो हो। हाँ सा। जको 1.5 बोरी बाजरी ही। हाँ। ही सा बकरी रे वा पेट में, हाँ, लीद में ही जको ही। हाँ सा। वा बाजरी। हाँ सा। लगे थारी बिरदड़ू रे थारी, वाह रे चौधरियों, वाह रे चौधरियों। हाँ सा। गांव रा 52 कचेड़ी, 24 समरा विराजमान होया। हाँ सा। वाह रे चौधरी, वाह रे चौधरी, जाड़ धरती रो धाबो है। हाँ सा। के लीला करियो 12 महीना पहली री बात। हाँ सा। और बकरी बाजरी जीमी। हाँ सा। बकरी खत्म होगी, उने आगो आपरो। हाँ सा। अटियूं होगी बरसात। हाँ सा। बरसात रू बा पाछी बा बाजरी उगी। हाँ सा। चौधरी सा और अटियूं भाई साहब करियो निदान। हाँ सा। निदान करने पछे करी फड़ी। हाँ सा। फड़ी कर पछे हिटियो ने खूंटी। हाँ सा। हिटियो ने खूंट, पहले रे जमाने थ्रेसर तो हा कोनी। हाँ सा। बा होटों कूट ने बा काढ़ी बाजरी। हाँ सा। होटों कूट ने बाजरी काढ़ी और काढ़ ने घट्टियों पीसी। हाँ सा। आ चौधरी साहब कह दियो, बकरी लीद री पास आवे। हाँ सा। वाह रे चौधरी, धिन थारी मात पिता ने। हाँ सा। सत्य बात है सा, थोड़ा सा रुपया 4 लाख खरा होगा। होगा सा। ऐसा? हाँ सा। आपरा 4 लाख खरा होगा। हाँ सा। ठीक सा, अब बाग ते बैठो। हाँ सा। मार दे बद गए जबर जी, वो दिन तो उगो बद गो। हाँ सा। 4 लाख खरा होगा, लेकर पड़ी होगी पूरे गांव रे पीछे। हाँ सा। थे सा, के सा, मैं पोट जणो। हाँ सा। ठीक। बा हागे बा चारा रे वो चार ढोलिया ढळाया। हाँ सा। आर वा संतरा वा रू लाया, 1.25 लाख री वो तोलो और वो संतरो छिड़काव जबरदस्त सा। हाँ सा। बा संतरो छिड़काव, आसी लगोड़ी, आसी रूम रमे, गलीसा लगोड़, अटने लूटे, अटने लूटे, होड़े दासिया माथे हवा ढोले। हाँ सा। कोई बात री कमी नहीं। हाँ सा। तिरपत होगा मंचिया रा भोजन। हाँ सा। अब सबे दिन होगो, ई राजा करनी बेड़ा होई है। हाँ सा। आ राजा नींद की नहीं आवे। हाँ सा। ये पहल गई हार गा, हम के जगदम्बा रात राग, हर आग जीता आई। हाँ सा। हट पीला बादल रा बाग फाटा, राजा साहबान गादी माथे विराजमान होया। हाँ सा। चावरे सूरजमुखी चौधरी उठिया। हाँ सा। कुला दातन कर। हाँ सा। और दबजू साहब विराजमान होया। हाँ सा। अब आपने अर्ज करूं, विराजमान होया दबजू साहब। अब आटियों राजा पूछ्यो। हाँ सा। बोलो सा, आप हुने कोई कमी आई? हाँ सा। के राजन, हुने कोई कमी नहीं आई। हाँ सा। रू घणी कंवळो हो। हाँ सा। और कोई प्रकार की बास नहीं। हाँ सा। ढोलियो घणी बढ़िया। हाँ सा। रोहिड़ा रा पागा। हाँ सा। अच्छा हूत में बणियोड़ो। हाँ सा। और गुड़ बेज हो नी, अच्छो बावड़ी बेज मोतो बणियोड़ो। हाँ सा। कोई चौंगिया भी नहीं हो। हाँ सा। माचा में कोई चूक नहीं। उन्हें ढोलियो अच्छो बणियो। और बिस्तरा है सो एक एक हूँ आगला। हाँ सा। कोई प्रकार बिस्तरा में बा नी। हाँ सा। कोई जू नी, लीक नी। हाँ सा। पण राजा एक बात है। हाँ सा। एक खरगोश रो बाळ हो। हाँ सा। आखी रात पारड़ा हेटे गुद्दा लाग बकरियो और वा नींद नी आण। हाँ सा। हेंग रात वा पारड़ा हेटे गुद्दा जोरा घणा लागे। हाँ सा। हम वो खरगोश रो बाळ हूँ नींद उड़गी म्हारी। हाँ सा। और हेंग हवड़ी जो आखी रात नींद नी आई। नींद नी आई। एक पल नींद नी आई। हाँ सा। एक खरगोश रो बाळ दुख घणो दियो। हाँ सा। राजा विचार करियो रे थारी बिरदड़ो थारी, खरगोश रो बाळ कितो कंवळो होवे। हाँ। और के हवा हाथ रो गलीसो भरियोड़ो। हाँ सा। सेंट रो छिड़काव करियोड़ो, 1.25 लाख रुपया तोड़ा रो। हाँ सा। और सवादली कह रे भाई रामा, आखी रात नींद नी आई। नींद नी आई। खरगोश रो बाळ दुख घणो दियो। हाँ सा। सगरिया, सगरिया, रुई ने फीको। हाँ सा। हमें 52 कचेड़ी, 24 अमराव जोड़े बैठ गया गलीसा रे माथे। हाँ सा। हमें 7.5 बीसी दासियों आई। हाँ सा। हेमली, खेमली, गिरपली, पिरपली, छानकी, खावणी, माइतो ने पत्र पावणी, ढोल फोड़ में कह तो 7.5 बीसी 12 महीना पत्र मिली। हाँ सा। वे पार आसण लगायो है। हाँ सा। हात बीसी दासियों रुई ने नेरो नेरो कर दियो। हाँ सा। ताग ताग रुई रो नेरो करियो। हाँ सा। फीकतो, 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 फीकतो भेंट कर दी रे वो खरगोश रो बाळ आयो। हाँ सा। चलो राजा साहब। हाँ सा। वो खरगोश रो बाळ आयो ने राजा देख्यो री थारी। अरे, छोटो बाळ है। भाई। मूछ रो बाळ तो मोटो होवे। हाँ सा। और दाढ़ी रो बाळ है जो छोटो, आधा इंच रो पूरो है कोनी। हाँ सा। एक चिरमी बरत लंबो बाळ हो। हाँ सा। अर मूछ जेड़ो पतलो बाळ। हाँ सा। आखी रात कीकर दुख दियो है। हाँ सा। हवा हाथ रो गलीसो। हाँ सा। पण वाह रे सवादली, वाह रे सवादली, धिन थारी मात पिता। हाँ सा। जंवर रो सवादली भाई पाखते बैठा विचार कियो। हाँ सा। के जंवर रा मैं हाँ, मैं न्याय करो हूँ। हाँ सा। ए तो मामे दो गुणा आगे गाडे करणो साडी वाला तो। हाँ सा। वाह रे सवादली, हाँ, वाह रे सवादली। हाँ सा। अब पूरा 87 कौम, पूरो गांव घेर भेळा होया। हाँ सा। के सा थारा 4 लाख खरा होगा। हाँ सा। ए सा थारा ही 4 लाख खरा होगा। हाँ सा। 8 लाख रुपया आपरे बिल्कुल तिजोरी में पड़िया है। हाँ सा। ठीक। अब वो दिन उगो है, राजा पड़िया मोळा। हाँ। थारी बिरदड़ो रे, थारी घोड़ा री माँ रो घर जा, एक कुत्ते का जम भूंडो बैठो। हुना कौमी। हाँ। अब लारा बच्या दो। हाँ सा। हाँ सा, आप, मैं कहन सा, हेत है सो मैं तोड़ा दूं। हाँ सा। अन थे मैं मनाई दूं। हाँ सा। ठीक, दो निवड़गा न दो बाकी। हाँ सा। तो यूं करो। हाँ सा। म्हारा इण गांव रे मांयने अठूं दो एक कोस हेटी है। हाँ सा। दो एक कोस हेटी माथे द्वारका गांव है। हाँ सा। द्वारका माथे भगवान कृष्ण जी रो राज है। हाँ सा। भगवान कृष्ण तो अंठाए बहुत ही तपधारी है। हाँ सा। भगवान है। हाँ सा। ऐसा। वोरे नारद काजी अच्छो प्रेम है। हाँ सा। अच्छो प्रेम है, आज बहुत ही प्रेमिका है राधिका जी। हाँ सा। राधिका जी ने कृष्ण भगवान थे हेत तोड़ा दो। हाँ सा। तो हेंग बातों ही थारे सब बातों भली हो जाए। जाई, हाँ सा। हाँ सा, तोड़ा दो। हाँ सा। हैं? कि सुबह दिन उगंडो। हाँ सा। मैं तोड़ा दो। हाँ सा। जड़े कने बोले कहते थे, के सा मैं थे क्या जो करो, मैं फादा ये बंधा देऊं। बंधा देऊं, ये जोड़ा देऊं। हाँ सा। ये तोड़ा दे तो मैं जोड़ा देऊं। हाँ सा। मनी ते हाजर राखजो। हाँ सा। ए नावतो ने पीछे फादा मैं हीलो कर देऊं, मैं एक बंधा देऊं। हाँ सा। ठीक सा, धन्यवाद है। हाँ सा। ओ बाटियों के सा, मने 4 घंटा री मोहलत दो। हाँ सा। आ थाने 4 घंटा री मोहलत। हाँ सा। आ बाटियों क्या भाई थे ऐसो दो ही भैया से बैठ जाओ। हाँ सा। अब मैं दोनों ही भाई जाऊँ। हाँ सा। आ बाटियों दोनों भाई जान और कपड़ा तो होती है। हाँ सा। और जान हेर बुरी लियो गेरू। हाँ सा। गेरू ले कपड़ा करिया भगवा। हाँ सा। पीतम्बर कपड़ा करिया। हाँ सा। ए थोड़ा मैंने बड़ा दवाई बीजी भेळ। हाँ सा। खास पीतम्बर बोना बनाया। हाँ सा। पछे लायो पंचकेशी लायो। हाँ सा। दोनों भाई रे पंचकेशी लगाई और पीतम्बर बोना करिया। हाँ सा। और कपड़ा बीजा फेर। हाँ सा। एक भाई कहने लगा कि भाई थे अठी बैठ जाओ, मील 500 पवना सेठी थे बैठ जाओ। हाँ सा। थाने इशारो करूँ, उण टाइम हेठ जी इशारो करे। हाँ सा। उण टाइम थे थारो काम कर दीजो। हाँ सा। हेठ जी भी हाथे। हाँ सा। थे अठे बैठ जाओ। हाँ सा। मैं मारो काम करा, थाने कोई मतलब नहीं। हाँ सा। मारी बुद्धि करो मैं। हाँ सा। अब अठे के विचार होवे जबर सा। हाँ सा। के लीला होवे। हाँ सा। और पीतम्बर कपड़ा कर और 100 बरस रा डोकरा वेण। हाँ सा। 100 वर्ष रा डोकरा वेण, पीतम्बर कपड़ा फेर। हाँ सा। आ मोटो मुकुट कर दियो माथे। हाँ सा। अर अठीने बे आवे। हाँ सा। द्वारका देखने आवे। हाँ सा। द्वारका रे ने पीछे अरे 500 एक पावंडा सेठ रियो द्वारका रो बाप पोळ। हाँ सा। अठीने भगवान कृष्ण जी है सो निकलिया बारे। हाँ सा। भाई कोई गाम में कोई सभा में जावता। हाँ सा। कृष्ण जी पूछ्यो कि अरे आओ बापजी, आओ बापजी। हाँ सा। क्यां आया सा, आया नी। बापजी आपरो गाँव? हाँ सा। के मारो गाँव तो है मथुरा जी। हाँ सा। मथुरा मारो गाँव है। हाँ सा। अरे यूं वे बृजभाण जी री है सो मारा धर्म रा भाई है। हाँ सा। बृजभाण जी है, धर्म रा भाई है, जको आप कृष्ण जी आप ही जो। हाँ सा। तो कह तो कृष्ण मैं ही जो। हाँ सा। कृष्ण जी थे जो आज की तारीख में मारे बाईसा डाकण होवे। हाँ सा। कई जुगों डाकण होवे, पहले तो डाकण होता कोनी। हाँ सा। इता जुग न इता दिन, इता घड़ी पुळ माथे बा डाकण होवे। हाँ सा। आज हम दिन पूरा हो, ये पूरी तारीख विधि बैठी। हाँ सा। 12-1 बजे दिन में आज बाईसा डाकण होवे। हाँ सा। मैं विचार करियो, ये कटी भूल में कटी हिनान नी कर ले कटी। हाँ सा। हिनान करे, उन टाइम जीभ मारो मूं काळजो काढ़े। हाँ सा। जको भगवान कृष्ण जी उन बात री भोळावण है सो थाने देवण वास्ते ही आयो हूँ। हाँ सा। जको थे निंग पकी राखजो, थाने कहला हिनान कर लो, हिनान थे मत करजो। हाँ सा। जे हिनान रो कह मारा मूं जीभ मूं काळजो काढ़ेला। हाँ सा। एड़ी भी नी माने, हालो हट करे। हाँ सा। तो आगे थे हुड़म्बी काच में लाजो। हाँ सा। काच हूँ देख पकड़जो। हाँ सा। थोड़ो लफड़ो कर ले, उन टाइम थे नहा जाजो, पछे ऊबो ही मत रहजो। हाँ सा। लारे पकड़ ला दासियां बीजे नहाई जाजो, रुकजो मत को भरिया। हाँ सा। नहाई जाजो, आगे थाने मैं हाम लेऊं। हाँ सा। के ठीक सा। हाँ सा। थाने दे दी भोळावण का? हाँ सा। जण के 5 मिनट पाछो घरे जाऊं मैं। हाँ सा। राधा कहणो नी मानूं। हाँ सा। अब अठी में जावे भाट बृजभाण जी। हाँ सा। आ राधा बैठा बिलोणो करे। हाँ सा। आओ महाराज, आओ महाराज, उठिया। आले भिक्षा लाओ। हाँ सा। वा भिक्षा लेन आया। के ना मैं भिक्षा नी लूं, भिक्षा नी लूं। कारण? हाँ सा। तो बापजी आपरो गाँव? ए राजा, मारो गाँव है मथुरा। हाँ सा। थारा पिता है बृजभाण। हाँ सा। के होई राजी। हाँ सा। के मारो बाप रो नाम लेवे। हाँ सा। कितनी मोटी बात। हाँ सा। जको बृजभाण जी रे कोई कमी नी ही। हाँ सा। और मारी कोई कमी नी है, धर्म रा भाई बणगा, जको थोड़ा लोभी हाला है। हाँ सा। लोभी हाला है, 4 रुपया दे, इन कृष्ण खारवाल ने परणा दी। हाँ सा। और कृष्ण खारवाल। खारवाल है, हाँ सा। खारवाल है, जको आज थाने केवण वास्ते आयो हूँ। हाँ सा। जको थे होशियार रहजो। हाँ सा। और खारवाल है। हाँ सा। इनो ऐंठो चूंठो मत जीमजो। हाँ सा। और इने भेळी मत जीमजो, बाकी है सो इनो घणो को ये कम राखजो। हाँ सा। बाकी हवली जे भगवान है, 16 कला रा धणी है। हाँ सा। पण है खारवाल। हाँ सा। खारवाल है जको, ए थाऊं थोड़ो चाटो लाग जावे, पण नारकी में जातो रहे। हाँ सा। सरग नी होवे, नरकपुरी पावे। हाँ सा। के राधिका ने पड़ियो बहम। हाँ सा। अरे की ठा पड़े खारवाल री? हाँ सा। ए राधा जी, खारवाल री ठा पड़े के हिनोन करे जणे लारू मोर चाखजो। हाँ सा। मोर मीठा होवे जणे तो है भगवान। हाँ सा। खारा होवे जणे है खारा। हाँ सा। तो जब जी सा महल तो खारो ही होवे। महल तो खारो ही, हाँ सा। खारो होवे, पर भगवान उल्टी बिड़ावणी जाट रा बेटा। हाँ सा। उल्टी बिड़ावणी ही। हाँ, थोड़ा आगे पहला हेत उड़ावणो। हाँ सा। राधिका जी मान ली, के ठीक, हाँ। आ चेक करो। हाँ सा। पण हिनोन नी करेला, दोरो करेला। हाँ। के मैं माडी अमली अमर क्यों दे। हाँ। हाँ, हाला ता कह के वहाँ आया उड़बी कास मेल दूं। हाँ सा। गरम पाणी कर देऊं। हाँ सा। गरम पाणी कर, लारू मोर चाखी लेऊं। लेऊं, हाँ। बा उल्टी भिड़ाई। हाँ सा। भाट कृष्ण जी जब चौधरी साहब तो रवाना हो जो गया। गया, हाँ सा। आगे जाए भगवा कपड़ा खोल खोला, भट आप थैली में घाल दिया। हाँ सा। पंच बीज खोल, हाँ सा। और थैली में घाल दी। हाँ सा। भट आप हागे धोळो सफेद साफो अंगोछो, हागे जाट रा बेटा है, तैयार होगा। हाँ सा। Ready rate. हाँ सा। और अकल वान दे दी। हाँ सा। राधा बाई ने दे दी, कृष्ण जी ने दे दी। हाँ सा। अब कृष्ण जी गया घरे, वाने जीव किने लागे। हाँ सा। अरे भाई राधा आज डाकण हुयोड़ी है, मने खाई जाला। हाँ सा। राधा मने खाई जाला। हाँ सा। भगवान कृष्ण जी आया घरे। हाँ। आगे मैं तैयार बैठी ही। हाँ। अरे हिनोन कर लो, हिनोन कर लो। के भगवान ने पड़ियो बेम। हाँ। अरे भाई, बात ही हाची। हाँ। हिनोन रो कदी नी केवे, आज आओ तो हिनोन रो केवे। लार कीर पड़ी, हाँ। कदी नी केवे। हाँ। अरे तो हिनोन रो कदी कोई कोनी, आज कीर केवो। हाँ। अरे मारे जचगी हो, कदी तो बस कहन कहीं, आ हिनोन कर लो पति देव हो। हाँ। के आज नी करूँ, हारे करूँ। हाँ। आज बार मंगलवार है। हाँ। अरे हिनोन में कोई मंगलमुखी सदा सुखी है। हाँ। हनुमान जी रो बार है। हाँ, इमें कोई हिनोन में बार नी अड़े। हाँ। तो थारा उड़म्बी काछ लगा दूँ, गरम पाणी कर दूँ। हाँ। छोकरियों, छोकरियों, करो गरम पाणी। हाँ। तो मोटो दो मटका पाणी ला ने उठे रामदीन रो घर, कोई कमी ही को। हाँ, कोई कमी को। आ, मोटा तांडा लकड़ा लगा ने वो दो मटका गरम पाणी करायो। हाँ। के बाजोट लगाओ। हाँ। मोटो वो बाजोट लगायो है। हाँ। के काछ उड़म्बी लगाओ। हाँ। आ, डील रा बराबर होने उड़म्बी काछ लगा दियो। हाँ। घटबंद खेत बिसंबर रो घर हो। हाँ। उठे कमी कोई। कमी की। रसोड़े रोटा सब लगावा, कोई बात नी, कमी नी राखे बाबा। अच्छा। हैंग सुविधा बीजी कर। अच्छा। अब हिनोन करावे। अच्छा। तो कृष्ण जी री मीटी काछ में, राधा री मीटी काछ में। अच्छा। हमें जबरदस्ती सा राधा देखे, थोड़ी मीट चूके तो लेवण लपर को, थोड़ी मीट चूके तो लेवण लपर को। लपर को, हाँ। और भगवान के रे जीवड़ा, हम क्या कालजो काढ़ियो, हम क्या कालजो काढ़ियो, थर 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 धूजे। अच्छा। कृष्ण जी धूजे थर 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 थर। अच्छा। राधा के थोड़ी मीट चूके तो लेवण लपर को। अच्छा। तो हमारी मीट चुकावणी हारे नी, उल्टा बिठा दिया। अच्छा। पर वो क्या जागते ताक तो नी पहुंचे। अच्छा। थोड़ी पल झपी। अच्छा। थोड़ी पल झपी ने खप लपड़को लियो। अच्छा। लपड़को लियो ने लागो खारो। के राधा, के राधा, के रे खारो रे, खारो रे। अच्छा। कृष्ण जी कह रे, डाकणा खाई रे, डाकणा खाई रे, अच्छा। डाकणा खाई रे। हाडी बारे दे बारा लारा। हमें जबर से हाडी बारा दे बारा लारा। आगे, अच्छा, आगे कृष्ण जी ने लार लार राधिका जी। अच्छा। हमें जोड़े रे, खारवाल रे, खारवाल रे। अठियों के डाकण खाई रे, डाकण खाई रे। अच्छा। डाकण खाई रे, डाकण खाई रे, खारोल रे, खारोल रे। अच्छा। अब यूं करतो करतो 500 पांवडा पे लारे दौड़िया। अच्छा। के आगे बे चौधरी साहब बैठा ही जा। अच्छा। के मैं वो चौधरी जान के लो सा देख लो। अच्छा। ये टूटो हो रे। अच्छा। गाँव रा 52 कचेड़ी राजा में भेळा योड़ा। अच्छा। कैसा ये टूटनो तो कमी री को नी, अच्छा। ये तो हमारे पतिव्रता रो हीज हो, राधा कृष्ण जी बहुत प्रेमिका हा। अच्छा। ता जिंदगी में हीज नी टूटो। अच्छा। आज आगे तो कृष्ण जी राधिका होट लेन लारे पड़े। अच्छा, इनो पतो करो। इनो पतो करो हीज टूटे। अच्छा। कोई तो रियो होवे, कोई मुंडो ठी कर ले, कोई नी बोले, कोई जबान होवे। अच्छा। ये तो होटों होट आ गया। अच्छा। कैसा हेज तोड़ो कोई कमी नी। अच्छा। के रुपया हमारा खरा होगा? कैसा, अच्छा। रुपया हमारा खरा बिल्कुल। अच्छा। 4.5 लाख रुपया खरा, हेज तो तोड़ा दियो। अच्छा। ले भाई, चौधरी साहब, अच्छा। हूँ क्या पाछा मना बोले, हमें ताको एवड़ो है ना, हमें पाछा मना। अच्छा। राधा हो जो, हमें पाछा कहीं मो नी। अच्छा। कैसा 1 सेकंड लगाऊं। अच्छा। हमें दौड़ता दौड़ता वा चौधरी नाठो लारे। अच्छा। अरे राधा बाई रुको, राधा बाई रुको, राधा बाई रुको। अच्छा। दासियों थे ना, ना, दासियों ना, ना, 15-20। अच्छा। एक 5 मिनट बात कर लो। अच्छा। थू अरे भगवान रे लार कीकर पड़ी है? अच्छा। भगवान कृष्ण जी ये 16 कला रा धणी, कृष्ण अवतार है। अच्छा। अरे कोनी खारवाड़ है। अच्छा। अरे राधा बाई, थाने उल्टी फांकी दे दी, थाने के, हाँ। पार्टी उल्टी पटा दी। अच्छा। हैं? आगे कोई नारद पूगो, अच्छा। दादा रंग मुने नारद ने, बो कड़ा बो ज्ञानी, बेखायो राधा कृष्ण जी ने शिव जी करी अमियो सेठी। अच्छा। शंकर भगवान अमियो ने वानी सेठी कर दिया। अच्छा। वारी कोई लीला है। अच्छा। और थाने कोई उल्टी पाटी पड़ा दी। अच्छा। और थाने कोई ऐसे भरमाना कर दिया। अच्छा। ए भगवान है गठबंधन। अच्छा। और लार क्यों दौड़े? अच्छा। के नी भगवान है कोई नी। तो अच्छा। थाने खारवाड़ कोई ठा पड़ी? अच्छा। के मैं लारू मोर चाखिया। अच्छा। जीभ मूं लपरको लियो। अच्छा। और खारो लागो। अच्छा। और खारो ठा पड़ी? अच्छा। हाँ, खारो ठा पड़ी। अच्छा। तो जन लो, 1 मिनट रुको, मारे ही मोर चाखो, मीठा है, खारा है, मैं ही एक जाट रो बेटो हूँ। अच्छा। लियो लपरको, कैसा भाई, वो तो थारे ही खारा, सही खारवाड़ो। अच्छा। ठीक है। अब राधा बाई थारे खुद रो हाथ चाखो। अच्छा। राधा बाबूजी रो हाथ चाख्यो, के भाई, अच्छा। मारो ही हाथ खारो। अच्छा। थारो ही खारो। अच्छा। ठीक। अब दासो नेड़ी आओ। अच्छा। ए दासो कितनी है? अच्छा। के 20 है। अच्छा। 20 रे नर नार चाखो। अच्छा। 20 रे हाथ खारो हुआ तो, अच्छा। तो भगवान मानो। हाँ सा। चाखो। हाँ सा। हाँ, चाखे तो खारो, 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 खारो। विष्णुदास रे हाथ खारा। हाँ सा। अरे चौधरी साहब, बात तो हाव हाची। हाँ सा। के राधा बाई रोवणी हरू होई। हाँ सा। के मने के उल्टी फाकी दे दी, मारा पीर हूँ आगा बृजभाण जी रा। हाँ सा। भाई हाँ धर्मरा। हाँ सा। अरे मारे वे तो आखोड़िया जुगी बगड़ा है। हाँ सा। और उसने उल्टी कोई फाकी दे दी। हाँ सा। मना पाछा भगवान ने। हाँ सा। के मनाऊं। हाँ सा। तो थे हाथे हालो मारे। हाँ सा। के हाथे हालो। हम बे चार दासियों। हाँ सा। और भड़ भड़ दासियों भड़ बुलाई। हाँ सा। हाथ बीसी दासियों हाथे। हाँ सा। गाँव रा 52 कचेड़िया, हाँ, ठाकुर साहब हाथे। हाँ सा। गाँव रा सब मुख्य मुख्य आदमी हाथे। हाथे सा। महीनो हो चैत रो। हाँ सा। और रात गाजी उठू आदेश करियो। हाँ सा। के चैत महीनो बड़ो सुहावणो, हर हर इंद्र गाजा। हाँ सा। और बाबूजी, मारे सोई गुना माफ है, हमें थे घर पधारी जाओ। जाओ, हाँ। मारे गलती होगी। हाँ सा। चैत चतुर्भुज होया चलाणा, चरण धरे चौकोणा, मुतरा नंगरी मन से भेजूं, पुरुष करे परदाना। अरे ना सा। राधा के मैं सीख न दीनी, मिलकर करीनी बातों, पश्चिम दिशा से भोम पराई, गंवर करे गुजरातों। जातो सा, वाह सा। गंवर करे गुजरातों, लिख परवाणा हरि ने भेजूं, हरि थे मारे मंदिर में भावो। भावो। बाई नणंद सुगुणा रा वीरा, श्री कृष्ण जी घर आवो, आवो, गोविंद घर आवो, गिरधारी घर आवो। अच्छा। हर हर केला आम जमेरा, रोहण दाड़म दाखा, वनरा वन में वे फल पाका, पुष्प फले बैसाखो। बैसाखा, वाह। लील विलाप करंत भंवरा, रंग चढ़े रंग रायो, चंपा मरवा कली केवड़ा, रंग चढ़े हरि आयो। ऐसा। ए भगवान, आप बिनो बाग बगीचा हूना लागे, नारा नावड़ी हूना लागे, चैत महीनो सुहावणो है, हूना लागे। ना लागे सा। सोई गुना माफ है, हमें थे भी मीठो न हालो, घरे हालो। अच्छा। और गाँव रा आदमी जान के, हे भगवान कृष्ण जी, अच्छा। हे पार ब्रह्म परमात्मा। अच्छा। बाईसा ने की उल्टी कोई फाकी दे दी। अच्छा। आ बाईसा रे लारे मत जाओ। अच्छा। अब घरे हालो। अच्छा। राजा जी, हाँ, 21 बार धूड़ा माथे नाक उलिंगटी करी। अच्छा। हे कृष्ण कन्हैया, अच्छा। घरे पधारणा पड़ी। अच्छा। हम देखो, जेठ लागो है। अच्छा। जेठ महीनो बड़ू दिवालो, ऊंडा नीर अथंगा। अच्छा। वाट बटवड़ा बिरसां बैठा, सरवर लागे रीतो। अच्छा। पंछी जाय सरवर ने पूछे, सुसे नीर निवाणो। अच्छा। लिख परवाणा मैं हरि ने भेजूं, हरि थे मारे मंदिरे भावे, बाई नणंद सोदर रा वीरा, कृष्ण भगवान घरे हालो। अच्छा। हम थारे सोई गुना माफ है, घरे हालो। घरे हालो पड़ियो। कदी गलती नहीं करे, अच्छा। कदी गलती नहीं करूं। अच्छा। भेंट मना, आगे आगे तो राधिका जी भगवान कृष्ण जी, इन लार लार राधिका जी। अच्छा। वाने घरों में घालिया है। अच्छा। के लो सा, ए आपरा होगा काम पूरो। पूरा सा। के धन्यवाद है सा, थोड़ा भुज भुज लाख रुपया खरा। खरा सा। ऐसा खरा होगा। अच्छा। अब चारों ही चौधरी गया आपरे राजा साहब रे घरे। अच्छा। कृष्ण जी राधा जी वे गया घरे। अच्छा। अब अठियो राजा विचार करियो, जीवड़ा 16 लाख रुपया है। अच्छा। उन्हें दियो पछे अपन हात पीढ़ी री कमाई गी। गी सा, हाँ सा। अब को मामलो है। हाँ सा। यूं का टोपा टोपो चौधरी ने घर भेजी दियो। हाँ सा। रुपया कहाँ राजा, अपो राजा होक। हाँ सा। जणे वा राजा साहब के दिन उगो न चौधरी के लो राजन। हाँ सा। अब सा ऊपर लो जेठ रो महीनो आयो है। हाँ सा। मैं हूड़ बार करो, जाट रा बेटा हूँ, घरे जाऊँ सा, मारो कोल वचन पूरो करो। पूरो करो। आपरो, हाँ। काम होगो तो मारो काम कर दो। हाँ सा। के सारो काम तैयार है। हाँ सा। पण मारे राणी साहब रियोणो कर लियो। हाँ सा। राणी साहब जावे पीर। हाँ सा। और कूंची है महाराणी रे खने। हाँ सा। जो महाराणी ने पाछा मना लो ने आप 16 लाख रुपया ले लो। हाँ सा। मैं मन में सोचूं कि भ्रांति नहीं पड़े। हाँ सा। राजी खुशी आपरे काम दे दो चोखो रे। हाँ सा। तो भ्रांति क्यों पड़े कि 16 लाख रुपया छे कि थे केड़ी जबान करी? हाँ सा। यूं करन के थे 16 लाख दो तो मैं मारे पीर दूं। हाँ सा। इन हारू बात है। हाँ सा। जो थे वने पाछा मना लो। हाँ सा। और रुपया ले लो। हाँ सा। ठीक मना दे। हाँ सा। अब अठूं राजा कहा के राणी, थू घरे जा परी, पीर जान बैठ जा, 4 महीना अठे मत आजे। हाँ सा। अठे रहेगी तो रिपे 16 लाख ले जाला। हाँ सा। 4 महीना हुए अठे बैठा खोटी हुए कोई नहीं। हाँ सा। महीना रुकी, 2 महीना रुकी। हाँ सा। 2 महीना बता नहीं रुके। हाँ सा। जाट रे बेटा किसान मिनख है। हाँ सा। तू पाछी मत घिरजे। हाँ सा। के नहीं, नहीं, मैं पाछी नहीं घिरूं। हाँ सा। कितो के देख झाड़ रे बेटा, हमारे होटे बुध है। हाँ सा। तने माडी घीर देला। के हाँ। नहीं, नहीं सा, आ कदी होवे। हाँ सा। मैं पाछे कदी ही नहीं घीरूं। हाँ सा। राणी ने उल्टी पाटी पढ़ा दी। हाँ सा। के सा, पाछे नहीं घीरूं। हाँ सा। हमें चौधरी साहब कहे के हमें कीकर करां, के सा राणी ने मनावो, आप रुपया ले लो। हाँ सा। ठीक। के फलाणा गांव पीर है। हाँ सा। के सा, फलाणा गांव क्यों मार्ग जाए? हाँ सा। चौधरी बड़ा होशियार है। हाँ सा। के सा, ओ मार्ग जाए। के पछे डावा जीवण करे फंटे कोनी। हाँ सा। कोई डावा जीवण की नहीं फंटे, सीधो धूम मार्ग है, सीधो ही आप देखो फलाणा गांव मार्ग जाए, उजीणी जाए। हाँ सा। सीधो उजीणी नगरी जाए। हाँ। कटी मार्ग बनी फंटे। हाँ सा। ठीक। हाँ। तो चार चौधरी बड़ा होशियार है। हाँ सा। आ उठूं आप देखो चार घोड़ा ली। हाँ सा। बैठ कर रथ ले। हाँ सा। और आप रे राजा साहब रे पाटण शहर हूँ 3 कोस हेटी गया। हाँ सा। इतनी पहुंच तो रानी साहब 3-4 घंटे पहुंची। हाँ सा। उड़ी जागे जार जीवण पाड़ दान तंबू ताण दियो। हाँ सा। छोटो तंबू ताण। हाँ सा। और 15-20 मीटर लेन आगे, जरी लेन आगा। हाँ सा। जरी रे कपड़ा बारी बारी बड़ा कीमतदार चमके ना जरी। हाँ सा। अच्छा, अच्छा, हारू। हाँ सा। आ तंबूड़ी ताण दिए। हाँ सा। और दो दर्जी में बैठाण दिया। हाँ सा। दो दर्जी बैठाण दिया, दर्जी ने कह दियो, अठी 22 रथ आवेला महाराणी रो। हाँ सा। रथ आवेला, अठी मैं आन पूछूंला। हाँ सा। के बरी होगी तैयार? हाँ। थे कहजो साहब, बरी होगी तैयार। हाँ सा। ये कुर्ती लियो, 2 मिनट में हीड़ूं। हाँ सा। जने कहवां राजा रे बरात रो मोड़ो, बरात रो मोड़ो। के सा, बरात चढ़ावा, कुर्ती लेन मैं आऊं। हाँ सा। थे लारला कपड़ा दो बरी ले जाओ। हाँ सा। और भाई कुर्ती लेन तो मैं लारे घोड़ो लेन पहुंचूं। हाँ सा। आ थू कहजे। हाँ। के सा, कह दे। हाँ। वाह, में दर्जी बैठो जो दो बरियों, दो बरियों हिवे, दो तंबू, एक तंबू ताण दिया है। हाँ सा। अर घोड़ा हिणगार दिया, घोड़ा मार काटिया झीण पर्ची कर दी। हाँ सा। अरे लारली बातों केवड़ी बनानी, ब्याह वाला गीत ब्याह में गाई। आई जे सा। और कांकड़ा में इनमें चमकीन में लटू लगा दिया, क्यों हाँ सा। बातों। ज्यादा दूसरे वो काम हरू करियो। हाँ सा। तो चारों में भाई महान बुद्धिमान हा। हाँ सा। और दो भाई तो कांकड़े में बैठ के हागे बे दर्जी रूप करियो बे हागे चौधरी। हाँ सा। दर्जी बड़ कौन बिना पे वन क्या हरू देवे। हाँ सा, खुद ही जा। और वन खाए बा, खाली कपड़ो आगो पाछो करणो, किने हीड़नी। हाँ सा। वो खाली मशीन लावणी ने कपड़ो आगो पाछो करणो। हाँ सा। दो भाई तो उठे लागा है। हाँ सा। और दो भाई ऐसो दो घोड़ा लिया। हाँ सा। और किराए ले लिया घोड़ा 2 घंटों वास्ते। हाँ सा। और दो ले ली बिंदोली। हाँ सा। नए पगड़ की चमकीन। हाँ सा। एक महाराणी आस्ते, एक राजा आस्ते। हाँ सा। दो बिंदोली ले। हाँ सा। के 10 एक मिनट वो रथ पहुंची है तंबू रखने। हाँ सा। 10 एक मिनट में ही पहुंचो। हाँ सा। उड़ो बोको देख। हाँ सा। के रथ वो आवे। हाँ सा। रथ वो रम झमे, रम झमे, रम झमे रथ आवे, हाथ भी सीधा सी रथ रे माथे बैठी। हाँ सा। अरे वे भाई जी कहे, छोकरियों, छोकरियों, मत कांकड़ में तंबू लागोड़ा। हाँ सा। दो दर्जी बैठा बरी हिवे। हाँ सा। नेड़ो हेर नी, कोई गांव नी, कोई ढोणी नी, ना कोई लीला है। हाँ सा। के भाई सा, आ तो मोनी ठा कोनी। हाँ सा। तो बूझो, फस नेड़ा हालो। हाँ सा। बूझो। हाँ सा। अब उन टाइम में दर्जी सा, एन बा तंबू रखने आवे। हाँ सा। के वे दोई घोड़ा, के खान नवलखा घोड़ा। हाँ सा। के भाई नवलखा घोड़ा ने पड़ती झीणो काठियों करूड़ी। हाँ सा। ते गुगरिया बाजे ने घोड़ा री और गिड़नो उसे पौड़ बाजे। हाँ सा। और हाथ में नई नई पगड़ की लियोड़ी बिंदोली। हाँ सा। बाई खने ऐसी ब्याह वाली है पगड़ की। हाँ सा। बाई री खने पगड़ की, भाई री पगड़ की, ना कोई लीला है। हाँ सा। मने पगड़ की लागे। हाँ सा। भर अठी में रथ आयो नेड़ो, भाई रथ ने रोकियो। हाँ सा। भाई जान दो घोड़ा रोकिया। हाँ सा। के पूछो रे भाई, बरी हीर दी रे? हाँ सा। के सा, बरी बिल्कुल तैयार है, बरी धवाड़े हीर दी मैं। हाँ। पण ये कुर्ती है जो 10 मिनट लागी। हाँ। बा कुर्ती कोंचरी मैं लेन आऊं। हाँ। तो जन मोटी राजा साहब रे बरात रो मोड़ो हो जाई, भोई का सीटी है। हाँ सा। आ थू ऐसो कुर्ती कोंचरी लिया जड़े मैं राजा ने बींद बिणावा। हाँ सा। राजा ने बींद बिणावा। हाँ सा। राजा पकड़ की तो मैं बिंदुली मैं लेन आ गई। हाँ सा। और राजा साहब रानी ने बिंदुली लिया जा। हाँ सा। तो किने पकड़ की है आ? मैं हाँ सा। रानी पूछे। हाँ। के अपन है नी पाटण राजा। हाँ सा। और दूसरी शादी करो। हाँ सा। हाँ? हाँ सा। दूसरी शादी करो, जो आ पगड़ की है राजा रे, आ है पगड़ की है महारानी लाडी रे। लाडी रे, हाँ सा। एन बरी जो को हिवेज की। हाँ सा। जो थे सारा भाई, पीर जाओ, फुर्ती करो, पीर जाओ, पीर जाओ। हाँ, थे 6 महीना पाछे घर मती आजो। हाँ सा। हाँ? के थे 6 महीना पाछे घर मती आजो। थे 6 महीना घर मती आजो। जड़ है बात भली होई। हाँ सा। छोकरियां, छोकरियां, राजा जिंदगी में पीर रो नी केवे। अच्छा। मने केवे कि 4 महीना पाछे मत आजे। अच्छा। राजा तो मने तो पीर काढे, आप दूसरो ब्याव करे। अच्छा। छोकरियों के भाईड़ा बात हाव हाची। अच्छा। थने काढे तो पीर। अच्छा। राजा लावे राणी बीजी। अच्छा। तो हमें के तो हालो पाछा हमें। अच्छा। जा राजा हूँ जा पहली पहुंच जाओ। अच्छा। ब्याव किने रेण दो, बैठो बैठो है। अच्छा। खेर रत्ना घेरियो पाछो। अच्छा। वटे बुद्धि जाड़ रा बेटा हा। अच्छा। रत्ना घेरियो पाछो, रम झम, रम झम, रत्ना आग्यो तेग बेग सूं। अच्छा। नवखंडे हवेली में जाय, ऊंधो ढोलियो ढाळ, यो ना कर। अच्छा। ए मारो ने पे पहुंच गा। अच्छा। हमें वे दासियों बाप मंगा ढोले, हाथ बीस दासियों। अच्छा। जड़े भर चारों ही चौधरी है हादा रूप में। अच्छा। कि जान देखो थारे महाराणी बेटा ऊंचा हुता है। अच्छा। कई बात करो, जान देख लो। अच्छा। थारो आगा महाराणी। अच्छा। अब 2 रुपया। अच्छा। राजा साहब कयो, अरे कुत्ती रोंड, तने कितनी हमजाई। अच्छा। पाछी मत गिरजे, पाछी मत गिरजे, सो पाछी गिर गई। अच्छा। यूं मने तो काढो पीर, आप लाओ राणी बीजी है के? हाँ। एड़ा कितना ही किया? एड़ा कितना ही किया? अरे, अरे, जाट रा बेटा है, अरे, होटे बुद्धि है, धरती रा दाबा है, और कने कई कला है। हाँ। के नहीं, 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 कई कला को, थारे कने कला हाली है। थां कने हाली है, हाँ। के राजा हो, मने तो पीर काढो, हाँ। आप लाओ बीजी राणी है के, कितना ही किया? हाँ। ए झूठी, तो कदे ही नहीं देवणा। अच्छा। अरे, अरे, झूठी कोनी, हाची एक ना, थे झूठा। हाँ। चौधरी बापड़ा हाव ने हाचा। हाव हाचा। और भला भला चौधरी है, बूढ़ा बूढ़ा, आज में से बर्रा बापड़ा, वाने क्यों गोता घालो थे? अच्छा। और चौधरी हाचा अन थे झूठा। अच्छा। कटे नहीं जा। अच्छा। ब्याव थे करो। अच्छा। हमें अठे राजा माला पड़ पड़ा आया पाछा। अच्छा। चौधरी पूछ राजा, अच्छा। राणी आया, के वाह रे चौधरियों, वाह रे चौधरियों, धिन थारी मात पिता ने। अच्छा। थारी बुद्धि ने कोई नहीं पहुंचे भाई। अच्छा। अब 52 कचेड़ी विराजमान होयोड़ा, गांव रा ठाकर मुखिया चौधरी के भाई। अच्छा। जमर रा चौधरी भाई बैठा। अच्छा। के मामा ही दो पावंडा आगे राखे। अच्छा। और आते और जाट ने कहते पहुंचो। अच्छा, और रुपया दे दो। बोलो, बोलो, 16 लाख रुपया दे दो। अच्छा। ठीक। के दे दो। मैंने, हाँ। जा तिजोरी खोल। अच्छा। खेर 16 लाख रुपया गोंठ बांध लाया। अच्छा। के सा लो सा, ए 16 लाख रुपया। अच्छा। अब 16 लाख रुपया चार कट्टा भरी दिया। अच्छा। चार कटिया भरी। हाँ। और नई पगरखी फेर। अच्छा। और नया कपड़ा कराए। हाँ। और दाढ़ी बीजी कर। और, अच्छा। चारों ही चौधरी आप देखो, 6 महीना उतरे बदलो, अंदर को ठेकोड़ो पबारो दे आपरे घर करनो चाड़ी। अच्छा। करनो चाड़ी जान कयो के ले सा, ए आ थारा रुपया। अच्छा। ए आपरे नई पगरखी मारे फेरने। अच्छा। खोरा घणी री है, कोई बात री कमी नहीं। हाँ। और बैठा मौज करी। अच्छा। तो एड़ी बातों रे, खाई पिया ठाठ करो, बोलो शंकर भगवान की जय हो। वाह साहब, वाह। एड़ी जबरदस्त सा बात कही है। बहुत बढ़िया। और बढ़िया बात ने सार कर दो, ज्ञान कर दो, ध्यान कर दो, बात रे लारे बैजो। अच्छा। एड़ा चौधरी बड़ा बुद्धिमान हा। बहुत बढ़िया है साहब। तो मिनख ने बुद्धि राखणी। अच्छा। सब बुद्धि रो प्रकार है। अच्छा। बुद्धि रे प्रकार सूं चौधरी 16 लाख रुपया कमा लिया। अच्छा, बुद्धि में। बोलो शंकर भगवान की जय हो।